नमस्तुते हरिः ओम स्वस्ति न इंद्रो बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षतार्क्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ पयः पृथिव्यां पय औषधेषु पयो दिव्यं तार्क्ष्ये पयोधाः पयस्वतेः प्रदिशः शान्तु मह्यम् विष्णोरराटमसि विष्णोः सप्तस्तो विष्णोः शूरसे विष्णो ध्रुवसे वैष्णवसे विष्णवे त्वा अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चंद्रमा देवता बसवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देव देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ओम द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि जतो जतः समीहसि ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयान्नः पशुभ्यः ओम विश्वानि देवसभितुर्दुरितानि पराशुभ यद्भद्रं तन्न आशुभः हरिः ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वशो मम आहम जाने गर्भधम त्वम जासि गर्भधम ओम अम्बे अम्बिके अम्बालिके न मानयति कश्चन श्वसत सकः सुभद्रिकां काम्पिलवासिने मा ओम गंगणपतये नमः।